जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के अपन चैनल कुनू सीजी ब्लॉग में स्वागत हे संगवारी हो। तो मैं आशा करत हूँ आप मन बने बने हो, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। हमन भी बने बने हन, स्वस्थ हो, मस्त हन संगवारी हो। तो संगवारी हो, आज बहुत दिन बाद में हम ब्लॉग की स्टार्ट करत हूँ संगवारी हो। मतलब बनेच दिन हो गए, एक हफ्ता से मैं ब्लॉग ही नहीं डालत हूँ, ठीक है। वैसे कोई रीज़न तो नहीं है ब्लॉग नहीं डाले के, बस इसने अच्छा नहीं लगा, मतलब कि थोड़ा मूड नहीं बनत रहिसे कि ब्लॉग बना लेथों ऐसे करके। काहे कुछ देखे देखे मा, काहे ना, एक ठो नाटक पहली देखत रहेन हमन ह, 12 साल पहली, मतलब 1000 में मेरी बहन अचानक से आगे देखत रहेंव था, तो का बोलथे, बीच में देखे हूँ संगवारी हो, एकदम अच्छा लगिस कि अब देखना चाहिए। तो खोल खोल के 3-4 दिन ले पूरा शुरू से लास्ट तक देख डरे हूँ मैं। अब मैं जब छोटे रहे हूँ ना, तब के देखत रहे हूँ संगवारी हो, कम से कम मैं 15 साल के रहे हूँ ना, तब के देखे रहे हूँ ओला। अब बहुत दिन हो गए, तो अच्छा लगिस, याद आ गए ना, देख लो संगवारी हो, पहली जी जान दे के देखन एकदम। और पहली का है ना, नहीं हो जावे संगवारी हो, का कथे, ओ वाला लगा रहे ना हमन ह, अभी तो मतलब केबल लगवा रहे हैं, तो एक आध दिन चलत नहीं रहा, अच्छा अच्छा दिन चले ना, तो एकदम चिड़चिड़ासी लग जाए, बड़ गुस्सा आवे। तो अब तो का है, मोबाइल में सब ला देख डरबे शुरू से लास्ट तक, तो वही देख देख के पूरा मजा आ गए। तो आज ब्लॉग बनात हो संगवारी हो, उहू ला अलवा जलवा इसने हे। आप मन मस्त बढ़िया अपन मया दुलार दुहू संगवारी हो, अब्बड़ दिन ब्लॉग बनात हो। और कौन कौन वट सावित्री रहे हो तेला बताहूँ। मैं तो नहीं रहे हूँ संगवारी हो, ये दे मोर शादी ला जुलाई आही, 3 साल हो जाही मोला, ठीक है, शादी ला। तब मैं भी नहीं रहे हूँ, काबर कि माँ भी मतरी और छोटे है ना बाबू, तेकर सेती भी मतरी ऐसे किसे। तो अब देखबो संगवारी हो, थोड़ा बड़े बड़े बाढ़ी तेकर बाद रहबो। तो आप मन कौन कौन रहे हो तेला जरूर बताहू, काबर कि एमा पूरा 16 सिंगार करना रहथे ना, बहुत सुंदर सुंदर तैयार होथे। बहुत झन के वीडियो देखा तो अच्छा लगिस हे, ठीक है। तो महू सोचत रहेंव मैं भी रहितेंव का के तहने, फिर माँ बोलथे भी छोटे बाबू त मतरी इसे करके संगवारी हो, ठीक है। तो फिर आज माँ खोइला लाने हवय, एक खट्टा भाजी खोइला संगवारी हो, ममा गाँव ले करके। तो ओला माँ हा बनावत, मैं अपन पसंद से बनाहूँ, अपन फरमाइश में बनात कि ते मत बना, मैं बनाहूँ इसे करके। तो आज के तो माँ अच्छा बनात हे संगवारी हो पूरा भाजी ला, ठीक है। तो चलो आप मन मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो और आनंद लाओ कि माँ कैसे बनाथे और सब चीज़ ला शुरू से लेकर लास्ट तक ला पूरा अपनेच करे ना, हम लोग कुछ करन नहीं दे। और चलो तो देखथन, ठीक है, आप मन मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो। तो देखो संगवारी हो, ये वाला भाजी ला ला हे माँ हा, खोइला, खट्टा भाजी के खोइला संगवारी हो, अमारी भाजी के। तेला देखो, ये दे माँ हा, मैं हा बनाहूँ इसे के, अपने हा भेड़े हवे संगवारी हो, आज मस्त बढ़िया। ए देखो, तो माँ के बनाए के अंदाज ही कुछ अलग रथे संगवारी हो, माँ के हाथ के टेस्ट ही बहुत ही अच्छा रथे, ठीक है। ओकर मन के हाथ में इतना ज़्यादा स्वादिष्ट भरा रथे नहीं, पता नहीं कैसे बनाथे। हम मन उसने बनाथन, लेकिन हमर मन के हाथ में वो टेस्ट नहीं आए जितना कि माँ के में आथे संगवारी हो। वो चाहे इहाँ के माँ रहा है, चाहे उहाँ के माँ रहा है, ठीक है। तो ये देखो मस्त बढ़िया उबालत हेवय, अउ अतना उबालत हे संगवारी हो, एकर पूरा खट्टापन ल माँ ह निकाल डरत हे। काबर कि माँ गोड़ में भी थोड़ा फोड़ा टाइप में हो गए ना, तेकर सेती। तो ये दे मस्त बढ़िया उबालत हे संगवारी हो, अउ ये मस्त बढ़िया सुंदर से उबल गे हेवय, अउ माँ ह एला उतारत हे, काबर कि अभी एला कई परत के पानी म धोना हे कहिके, काबर कि टोड़ के सुखोए हव, तनिको बार धोवाएच नहीं हे यहाँ, इसे कहिस हेवय। त एला तीन चार परत ले धोही संगवारी हो, ओकर पूरा खट्टापन ल निकालहूँ कहा हे। अउ हमन ला कहा चटाकेदार मजा आथे चट्ट ले, तभो ले खट्टा रही, धोही त नइ निकले, अइसे मोला लगत हेवय। त दे मस्त बढ़िया माँ ह ओला धोही, अउ एती बर चरोहन पानी ला डाल दिस, दाल ला चुरे बर संगवारी हो। तो हमन ह यहाँ एहे दाल में बनाथन, राहर दाल में संगवारी हो, कई झन मन तिंवरा दाल में भी बनाथे। सबके अपन अपन तरीका होथे, अउ अपन अपन पसंद के दाल ला भी डालथे, तिंवरा विंवरा दाल भी डाल देथे संगवारी। तो हमर घर माँ ह डाले हवय राहर दाल, जेला अपने धोइस हवय, अउ दे धर के बइठे हे संगवारी हो, डालहूँ अइसे कहिके। तो मस्त बढ़िया धोगे, धोइस हवय। एती बर हमर मन के काहीं कुछ बातचीत चलतेच हवय। माँ एती बर ओई दिस, एती बर पसावत हे तहन भाजी ला। तो ये तो अभी फर्स्ट पानी हरे संगवारी हो, अभी बचे हे अउ धोए बर। तो आप मन ह मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो, ठीक है, बाय। तो संगवारी हो, मस्त बढ़िया हमार भाजी ह हो गे रसेदार, थोड़ा सलसलहा संगवारी हो, ओसने बघारबे त बने लगथे। त एती बर मिर्ची अउ लहसुन के तड़का देबो संगवारी हो, काबर कि प्याज तो पहले से ही डाल डरे रहे हों, मतलब कि दाल चुरत रहिस त, ठीक है। तो माँ ह बघारे के तैयारी करत हवे अभी। तो आप मन ह का का के फोरन देथो तेला बताहू। कई झन मन ह प्याज अउ मिर्ची के भी देथे, पर हमर यहाँ माँ ह मिर्ची अउ लहसुन के दूँ वैसे ही संगवारी हो। डाल दे, सब्जी, लहसुन, मिर्च डाल दी सब। एकर बाद करिया होइस मिर्चा ह, एकर बाद झपा दी झट ले भाजी ला संगवारी हो, मस्त बढ़िया। तो संगवारी हो, एती बर देखो, एदे हमर भाजी रेडी हो चुके हवे, मस्त बढ़िया। अउ एती बर देखो, एदे करमत्ता भाजी अउ का बोलथे, करमत्ता भाजी अउ कांदा भाजी दोनों ला मिक्स सब्जी कल बनाबो कहिके आज सुधार के रखत हे संगवारी हो, काबर कि कल जल्दी जल्दी हो जाथे ना, तो फिर सुबेरे कन काम में जाना रथे सब झन ला, तो जल्दी नहीं हो पाए करके माँ अभी से तैयारी करत हवे। देखो एदे हमर बारी खरई ह ऊपर छत में बोए संगवारी हो, तेन ह मस्त बढ़िया हो हे। तो दोनों मिक्स सब्जी बनाबो करके, ठीक है। तो तो संगवारी हो, बहुत ज़्यादा गर्मी हे, अभी 10 बज चुके हेवय। अउ आज तो बल्लू जी सुबेरे ले चल दे रही संगवारी हो काम म, त काम बुता जल्दी कन हो गे हेवय हमर मन के। अउ आप मन देखे हो ना वीडियो में, माँ हमें सोचे रहे हो टमाटर वमाटर डाली, हल्दी वल्दी डाली, खट्टा भाजी में, त माँ ह नहीं, मैं मोर पसंद के रांधा, इसे के टमाटर नहीं डाले, कुछ नहीं डाले हे, ओसने लो बहुत ज़्यादा पसंद करथे संगवारी हो। अब सबके अपन अपन पसंद नहीं, तो माँ ला ओसने बहुत ज़्यादा पसंद है, माँ ला भी पसंद है और पापा ला भी पसंद है, काबर कि जो माँ ला पसंद है वो पापा ला पसंद है, हमारे घर के ना ओसने हे। तो फिर माँ अपन पसंद से बनइस संगवारी हो, और मैं बना हूँ अंडा आलू के सब्जी हो, काबर कि बल्लू जी खट्टा भाजी ला नहीं खाय, तेकर सेती अंडा आलू के सब्जी हो बना हूँ। अउ का बोलथे, कल बर भी सब्जी रेडी करके रखे हन, माँ तोड़त बानी संगवारी हो, का बोलथे हे, कांदा भाजी हो, करमत्ता भाजी, चना दाल, एके म बनाहूँ अइसे के, हे। तो मैं अपन ये वाला ब्लॉग एकदम छोटे से इतनी बड़ा रखत हूँ संगवारी हो, आप मन ला अच्छा लगे लाइक शेयर सब्सक्राइब कर दो। मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग में, जब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।